का हो पतलू भैया, ये समय में 1,000-500 का कमाई हो जात है कि ना। अरे का होई भैया, को बकरी उकरी नाही मिलत बाटी मर्दवा, नहीं तो ले तो ऊपर से मिलतो बाटी, तो जितना का बकरी नहीं बा उससे ज्यादा फिर पैसा मांगत बाटे। सही कहत बाटा पतलू भैया, लेकिन का करबा, रोजगार अब गाँव में ना रही गल न, काम धंधा शहरिया जाए के पड़ी सबके। वैसे वो पतलू भैया, अगर तू धंधा ही कर देता शहर में ना तो बहुत मजा रहता, तोरा बहुत पैसा कमाईता। ई तो बतिया सही कहत बाटा भैया, लेकिन हम ना शहर देखले बाटी, अनपढ़ बाटी, हमके केहू ले जाए वाला नहीं बा। जब मर्दवा पतलू भैया, तू टेंशन काहे लेत बाटा मर्दवा, हम जात हिला 5 दिन में दिल्ली, अगर चले खोखा तो चला हमारे साथे मर्दवा, तो काम लगा देवे, 1 नंबर का पैसा कमाईबा। हाँ हो पतलू भैया, सही कहत बाटा नीरो भैया, उनके साथे चल जा मर्दवा, 1 नंबर के काम सीखले बाटा, तो के सिखा दिया। दिखत बाटा जब गेहूं के समय आ जाला तो घरे आ जाना काटे खातिर, जब गेहूं काट जाए तो चल जाए शहर में। चल ठीक बा भैया, जात हिला तब घरे तनी व्यवस्था करी पैसा ऐसा का, तब न चला। और भैया भी भैया मजा वजा बा कि नहीं, मर्दा कुल गठरी उठरी कहाँ लेके जात बाटा हो। अरे नीरो भैया, गेहूं बा ले जातिला मशीनी हो पिसावे खातिर, मर्दा कई दिन हो गए रोटी नहीं बनत बा, मजा ना आवत रहा खाए में। अच्छा योगी भैया बताओ, अरे तोरे लइकवा का सदिया पड़ल ओड़ल की नहीं हो। अरे का पड़ी भैया, ससुर के नाते जवन लइका रहे के लेके भाग गल लइकिया के, अब कौन बताई भैया कब हुई शादी कब ना। तो वैसे ही शादी करे जाके ससुर के नाती मंदिरे में बेइज्जती हमार करा दिहल। अरे भैया, अब कहिए जमाना चल दे बा, पता न का हो गइल बा, कुल लइकिया रहे उनके ससुर के नाती लेके भाग जात बाटा कुल।